जो अयाज़ मेलो त हिकिड़ी शानदार रिवायत है। 11हों मेलो थियो आहे। मां मुबारकबाद ॾियां थो दोस्तनि खे, अमर सिंधु खे, इरफाना खे, हसीन मुसरत खे, सॼी टीम खे, इमदाद साहब, वरी चांडियो साहब, ताज साहब, सॼी सथ खे। ऐं ही मेलो जिते अयाज़ जे बहाने सां केतिरनि इल्मी, अदबी, समाजी, सकाफ़ती मौज़ूअनि ते गुफ़्तगू जो मौक़ो पैदा करे थो, त गॾोगॾु सॼे मुल्क जे राइटर्स खे जोड़े बि थो सिंधी अदब सां, समाज सां। त इहा ॾाढी शानदार ॻाल्हि आहे। किताबनि जी ॻाल्हि आहे त सिंध में किताबनि पढ़ण जो रुझान नौजवाननि में ख़ासि तौर ते उहो ॾाढो उत्साहींदड़ आहे। ऐं मां त हर जाइ चवंदो आहियां त सिंध में पढ़े ई नौजवान थो। इन करे इहा हिकिड़ी तमामु उत्साहींदड़ ॻाल्हि आहे। ऐं मूंखे त हिन में हैरत कोन्हे, मूंखे मुंहिंजो नौजवाननि सां घणो तालुक़ु आहे, वेझड़ाई आहे, त मूंखे ख़बर आहे त नौजवान अॼोको सिंध जो तमामु घणो ऐं सुठो पढ़े थो। ऐं उन जो हिकिड़ो मज़र ही आहे। नौजवान जी छा चवंदो तव्हां? नौजवान जो ॾाढो वधीक किताब